राम राम जी थान सारा ने। थे कियां हो? उम्मीद करूं ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो मैं आज फिर एक कोई सफाई सुफाई करूं, तो मैं थाने दिखासूं। तो थे बण्या रहियो मेरी वीडियो में। तो मैं यां करियो, मको नवरात्रा लागण आला है, बैठ्यो रियां के उसी साफ सफाई चालू करूं। मैं जियां घर को सारो सामान काढ़ के नवरात्रा में ही करूं, नवरात्रा हूं पहला ही करूं, फिर दिवालियां ने दियां सीधी सफाई करूं। क्यों माता जी का आणू पहला मैं मेरे घर की सफाई सुफाई कर लूं, सारी सोहनी सफाई कर लिया मको माता जी के घरे कीर्तन करास्यूं मैं। तो अब काल थाने भी दिखास्यूं, तो थे मेरे साथ वीडियो में बण्या रहियो और ज्यादा हूं ज्यादा लाइक और मने सपोर्ट करे करो भाई। और जका मेरे चैनल ने सब्सक्राइब ना कर राखे है भाई, करे करो भाई। तो बहुत बहुत धन्यवाद है थारो। तो मेरी वीडियो में बण्या रहियो, ठीक है जी। तो भाई सामान समून काढ़ण लाग रही हूँ घर को। तो सालां मां पहला शुरुआत करी है, पहला जराब जरूब वाला बे कोई झोला सा है बे निकालिया। तो अब देखो भाई, अब मको होळा होळा लागणो पड़सी। यां सफाई करां जन आलस सो पहला ही चढ़ जाए शरीर पर। और धूप ही बहुत ज्यादा हो रही है, घर को काम कुम करो इतना ने धूप होगी, पूरी निकल गई और गर्मी को सो हो गयो मौसम में। अब होळा होळा करके सारो सामान निकालूं। पहला तो मेरी सिलाई मशीन स्टार्ट करियो है निकालनो। तो बाहर वे माचा ली जाके रख दिया, ऊपरली चादर उतार दी धोण खातर। तो अब मको धीरे धीरे करके सारो सामान निकाल दूं भाई। और अब मको नवरात्रा चालू होने वाला है, सोमवार ताई हो जाएगा जन मको मैं पहला ही करूँ दिवालियां कन तो फिर थाने ठा ई है मैं कोन करूँ। वो दिवालियां तो सीधी सीधी सफाई करूँ, अब सारो सामान काढ़ के अब करूँ भाई। मैं माता जी का नौरता करस्यूं, नवरात्रा है जका राखूंगा जन माता जी घरे आसी जन पहला मैं सोहणो सारा कूणा कचूणा जित्ती सफाई सफुई जित्ती है बे मैं करती हूँ। और दिवालियां कन सीधी सफाई करूँगा जी, यां छोटो मोटो सामान कोई काढ़ण आलो होसी तो ही काढ़ूंगा, बाकी बियां कोनी नी करूँगा तो शुरू दूसरी। अरे मूंग है भाई, लेगे आई मेरे आंटी औरां कनूं बांदिया, 5 किलो मूंग है बे, की तो दाल बना ली और की पड़े है जिताई। तो बनास्यूं दाल दूल, मूंगां की दाल बियां तो अच्छी लागे, बां कनूं लेगी आई बे घाल्या जद का पड़े ही है अस्ताई। बां बेचारां कोड करके घाल दिया। अब बाने तावड़ा लगा दिया, निस तो गुण गाण पड़ जे। तो भाई सागे तो थारे सागे ताई करूँ और सागे सामान निकालण लाग रही हूँ। देखो भाई, अब एक एक करके सारो सामान निकालनो ही औखो हो जाए, फिर बाद में सफाई सफाई करके मां रखां। सागे तो इंग मां बियां बांस सी आण लागी, मेह मां होयो नी, मेह बरस्यो नी जनिया कपड़ा में सारे। अब सी मको तावड़ो है, चोखो तावड़ो लगा दिया। तो तावड़ो लाग जी नी जना, सागे सारा दिन पड़्या रहसी, ओ बो बेड आला गद्दा सा है भाई, बारू बहुत है, औखा लिया जाए, सागे सागे नी पाटे आवे है। क्यों बहुत ही टेम पुराना है, पहलां का, मान के चालो कमो कम ते 12-13 साल पहलां का है। जने पाटे आवे है, सागां मां रेतो है जना ने थोड़ो सो सावळ रखूं, मको बोला ना पाट जे, पड़्यो है जड़्यो जापड़ो सामान मको। जना अबे गद्दो एक तो ल्याई और दूसरो इंग ऊपर रख दियो। और सागे तावड़ो लाग जिसी, सागे इंग मां कोई कसारी कुसुरी है, मेरी मर्जी अब भाई ओ बेड आलो चक गेले जूं पलंग सो एक। और बियां वजन बाजन तो मैं चक ल्यूं आसानी हूँ। मैं थाने कहूँ नी भी मैं चक ल्यूं, बितिक दूर रखण में तो मने या कोन दिक्कत, मैं कदी ओ परहेज कदी कोन करियो वजन आलो। भाई जितो भी वजन हो मैं उठा ल्यूं कोशिश करके, परहेज आपणो कोनी भी थोड़ो वजन चकां या बियां तो है कोनी। तो भाई अब देखो मैं धोआ निचोई तो लगभग सारी कर दी और वो थाने दिखायो कोनी, क्योंकि मैं कई बारी फर्श धोगे धोता थाने दिखा दियो, जन बी चीज ने मैं कोन दिखाई भी, बार बार एक चीज ने कोन दिखानी हुआ, जन मैं सीधी डायरेक्ट फर्श धोगे, जाला जुला उतार गे और बिंगे बाद में जको सामान रखूं वो ही मैं थाने दिखाण लाग रही हूँ। फर्श आलो कई बारी पहला थाने दिखा चुकी धोता। तो अब देखो भाई, ये मियाली में जियां सामान है नी बे रखूं, जियां तेल पाउडर और जका भी है थारे मेरे भाई, और अबे मेरे दुपट्टो मैं मको एकर सावळ कर ल्यूं। और अब की गर्मी हो जे भाई काम कुम करां नी जणियां थोड़ी सी के पसीनो ही आ जे और वो सारो जको सामान आलो रहता वो आपणे पर ही पड़े। तो ये दवाइयाँ हैं डॉक्टर साहब की, तो रखूँ मैं। और ये अठे ही रखे राखा है, पाउडर सा बे ल्यावे, खाण आला पीण आला बे रखे राखा है और ल्याई राखा है पैकिंगां। तो भाई अब धीरे धीरे करके तेल वगैरह ही अठे ही रखूँ। अभी कोई फिक्स बणेड़ो कोनी, अठे ही आपां जचा दियां, टाबरां लाजे दिन के दिन के ना बाल बूल बावे तो वो सारो सामान अब मैं को रख दियां। और चादरां चुदरां तो कोई बाद में ही धोऊँ, लास्ट में ही। तो देखो भाई, इयां रखण लाग रही हूँ, देख लियो थे ही। पहला नीचे अखबार लगा दिया और अबे जियां कोई परफ्यूम है, कोई तेल है, कोई यांगी दवाइयाँ है, बे सारी आपां जचा दी। और ए ले गया ला रही हूँ मैं मेरे चूड़ियां आला डब्बा, कोई मोबाइल आला है। तो चूड़ी तो देखो भाई मैं थोड़ी बहुत सी राखूँ, ज्यादा कोनी, सूटां के सागे की तो कोनी राखूँ नी मैं। ए देखो ये मिक्स सी है, तो चाल जावे अपना सरल तरीका हूँ सिंपल रेवां भाई। तो देखो भाई ये चूड़ियाँ है मेरी, और मोबाइल का डब्बा है, मैं साम के रखे राखूँ को भाई केड़े कद जरूरत पड़ जावे तो संभाल के रखेड़ा हुआ तो ठीक रहे आपका। तो ये चूड़ियां वाला डब्बा मैं रख दिया और सागे ही मोबाइल वाला ही ऊपर रख दिया, क्योंकि जगह इतनी सी की बजाऊँ नी आपां आंगे सागे ही रखना पड़ा, अलग अलग आपां रख कोन सकां नी। तो ए देखो भाई, ए चूड़ी थाने दिखाऊं, मेरे तो इसी सी है, यहाँ ज्यादातर कड़ा ही है, एक एक कड़ा राखूं मैं। तो आंग मां कोई बेलबेट आली सूटां के सागे की कोई माड़ी मोटी तो कोई ब्याह शादी में कदी सी लिया है तो पेर ली। तो ए है भाई आंग जूता आला डब्बा है, जका मैं अलमारी के ऊपर ही रखूं जचा के। धो धो के जियां जूता आंग मां रखेड़ा है, कोई नुआ है बे रखेड़ा है, और बाकी पुराना है बे तो ये नीचे ही रख दूं, क्यों बार बार उतारे नहीं है, जणा हो जे मुश्किल सी। तो अब भाई आने अलमारी के ऊपर रख दिया पूंछ पांछ के, एकदम साफ ही अलमारी ने कर दी मैं साफ। और अब ए इत्ता है भाई, बूटां गा ही बाप बेटां गा है, कोई म्हारा माँ बेटियां गा है जूता, इयां करके आन सारा ने आपां अलमारी में ऊपर रख देस्यां। और सागे सफाई हो जाए, एकर एकर सफाई हो जाए, जणा हल्को फुल्को सो घर हो जावे। भाई मेरी माता रानी आसी घर में नवरात्रा के मां कीर्तन करासी, जण पहला सूं सफाई सफुई हो जाए नी, तो फिर माता रानी ने बढ़िया लागे आवे नी, जे सफाई में आवे। तो आपणे तरफों तो पूरी कोशिश है भाई आपां घर ने साफ सुथरो कर देवां। अर बाकी एक दिन लागे मने, दूसरे दिन कोई कपड़ा कुपड़ा ही धोऊं। तो भाई आ देखो, आ है सुरमा दानी आंखें में घालण आली, पर मैं भी आ कोनी यूज करूँ। तो ए देगची दागची है, इंग नीचे ही रखूँ भाई मैं। अभी एक रसोई में बींग मां तो नावड़े कोनी इत्ता। आ मशीन धोई, कपड़ा धोण आली, सोणी सर्फ सर्फ लगा के धोई, इने एक पासा करी। अब इने वापिस बी जगह ही रखूंगा जठे पहला आई मौजूद। तो और म्हारे कोई बियां अभी तक बनाईड़ा कोनी, जियां बाथरूम वगैरह तो अठे ही रखूं। और ए भाई मैं आंगी तकड़ाई करके छोड़ूं भाई, कोई कसारी कसूरी है, कोई कीड़ी काड़ी बहुत आवे म्हारे, कीड़ी कसारी बहुत ज्यादा आवे। जण आपां अठे लाइन लगा के छोड़ दी नी, तो बिंगी बजाऊं कसारियां कसूरियां कोनी आसी। तो सफाई तो आ देखो भाई, फर्श तो धोएड़ा है, समान समान रखण आलो है, धो दियो फर्श तो। और अब इतो करके छोड़ दियांगा नी तो बे कसारियां कोनी आ। अब आ गया स्कूल हूँ टाबर जण ओ इन क्यो भी बेटा मैं दिन का तो आप ही। तो देखो भाई फर्श मैं कह थारे मन में ना रह जा, फर्श धोण आलो दिखाई दियो। देखो धो दियो फर्श है, दीवारां की कर दी सफाई और जाला जूला झड़का दिया। और पंखो मैं कोन साफ करियो, मेरू होयो कोन बित्तो ऊंचो, तो पंखो तो आंगो बाप बेटा को काम है साफ करने को। तो देखो भाई एकर एकर तो चादर लगा दी बिना धोए, झड़का के मैं क्यो धोस्यूं तो बाद में, आ पर उतार के धो लेस्यूं, एकर मोटो मोटो काम मैं कर दियो। और आ देखो ऊपरों जाला झड़का दिया अठूं ही, और साफ सफाई तो सारी लगभग मेरी काम फाइनल हो गयो सफाई आलो। तो अब कोई कपड़ा धोण निचोण आलो रह्यो, वो ही मैं थाने दिखास्यूं बाद में। तो आ देखो भाई, तैयार है, सारो रेडी है, आपणो सफाई करगे आपां कर दियो काम है। और थे बताइयो भाई, थाने मेरी सफाई किसीक लागी है। तो मने लाइक करे करो भाई, करो थे बियां, और कमेंट करके बता दे।